जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं नितिन दुबे आप मन ला प्रणाम करत हों, जोहार करत हों। संगवारी हो, आपके अपन यूट्यूब चैनल नितिन दुबे ऑफिशियल मा आप मन के हार्दिक स्वागत हे। संगवारी हो, पिछले कुछ साल से आप मन हमर चैनल मा हर गीत ला सुपर डुपर हिट बनावत हो। वैसे तो सन 2001 से जब से मैं गाना गाना चालू करे हों, मोर पहली गीत मनमोहनी गांव गोरिया से लेके अब तक आप मन मोर सैकड़ों गीत ला सुपर डुपर हिट बना चुके हो। लेकिन जब से मोर यूट्यूब चैनल मा मैं गीत बनावत हों, तब से आप मन लगातार पिछले 2-3 साल से 40 से 50 गाना जतका भी रिलीज होइस हे, सब गीत ला मिलेनियल क्लब मा शामिल कर दे हो। चाहे रायगढ़ वाला राजा, रायगढ़ वाला राजा संग होली, धड़कन के साज, गुलमोहर, चांदनी 2, चंदा रे, हाय रे तोर कसम, बचपन का प्यार, चाहे जतका गीत ए साल रिलीज होइस हे, हाय रे मोर मुनगा काड़ी, दिल के धड़कन, तोर बारात लहूं, जम्मो गीत मन ला आप मन ब्लॉकबस्टर करत हो अउ सब ला मिलियन क्लब मा शामिल करत हो। ये सब आपके मया, आशीर्वाद अउ दुलार हे। ये ऋण ला तो मैं चुका नहीं सकों, लेकिन एकर बदला मा आप मन बर कुछ करना चाहत हों, कुछ लेके आना चाहत हों, कुछ खास लेके आना चाहत हों। और जब कुछ खास लेके आना चाहत हों, तो वो दिन भी कुछ खास होना चाहिए, और वो खास दिन हे मोर जन्मदिन। आगामी 3 जुलाई के मोर जन्मदिन अवैया हे, तो ओ दिन मैं आप मन बर एक स्पेशल गीत लेके आवत हों, जेकर टाइटल हे हाय रे मोर नील परी। पिछले साल भी मैं आप मन बर एक स्पेशल गीत लेके आए रहेंव मोर जन्मदिन के दिन, चांदनी 2, जो कि अभी 7 मिलियन होने वाला है। जेन गीत ला आप मन बहुत मया अउ बहुत आशीर्वाद दे रहो, वैसे ही मया अउ आशीर्वाद ये गीत ला भी प्रदान करो। ये टाइटल के बारे में, ये गीत के बारे में मैं आप मन ला कुछ बताना चाहत हूँ। ये जबरदस्त कर्मा गीत मा मोर संग मा गाइन हे अउ साथ मा एक्टिंग घलो करिन हे आज के सुप्रसिद्ध गायिका एवं अभिनेत्री शर्मिला विश्वास जी। अउ ये गीत ला लिखिन हे रायगढ़ वाला राजा फेम पुरुषोत्तम चौहान जी। अउ ये गीत के कोरियोग्राफी अउ क्रिएटिव डायरेक्टर हे राम यादव जी। अउ साथे साथ ये गीत के एडिटर अउ डायरेक्टर हे दीप्तांशु छड़ीमली जी। अउ ये गीत के पोस्टर डिजाइनर अउ असिस्टेंट डायरेक्टर हे राहुल विश्वकर्मा जी। अउ ये पूरा गीत के मैनेजमेंट करिन हे हमर टीम मैनेजर जीवन दास महंत जी। तो हमर पूरा टीम मिल के आप मन बर बहुत ही मेहनत से नया गीत हमन लेके आथन, जेकर नाम हे हाय रे मोर नील परी। अउ मैं एक स्पेशल घोषणा करना चाहत हूँ इंस्टाग्राम के रील्स बनोइया कलाकार मन बर। जतका क्रिएटर मन जो कि रील्स बनाथे, आप मन बर एक सुनहरा मौका हे। आप मन जब ये गीत हाय रे मोर नील परी 3 जुलाई के बिहनिया 7 बजे हमर चैनल मा रिलीज होही, तो आप मन एमे बेस्ट से बेस्ट रील्स बना के हमन ला टैग मेंशन करो। जो बेस्ट रील्स होही, ओ रील्स बनोइया मन ला हमन अपन अगला एल्बम मा मौका देबो। साथ ही साथ फर्स्ट, सेकंड, थर्ड पोजीशन वाला मन ला प्रोत्साहन राशि घलो देबो। तो आप मन तैयार रहो, जैसे ये गीत रिलीज होही, आप मन जबरदस्त रील्स बना के हमन ला टैग एवं मेंशन करो। तब तक आवा देखथन हाय रे मोर नील परी के टीजर।